सेवालाल भगवान। आजेरी तुख्यम जमे बंजारा बांधव, गणगोत्र, इष्ट मित्र, सोळी भाई, माता बहन, मित्र मंडळी, मराठा बांधव, कैलासीम गमन करी हमारी मातोश्री गंगा भागीरथी कमलाबाई दासूजी राठोड यांदी विराजने हेगी। आज 12वो दन सवार तेरवी, दिनांक 8/3/2024। ये दन एकादशी। साधू संत ऊच केन चलेगे, जे भाग्यवान मनक्या रच, जे पुण्यवान मनक्या रच, जन्म व्हावा अष्टमीशी आणि मृत्यू व्हावा एकादशी। जन्म व्हायचा अष्टमीनं आणि मृत्यू व्हायचा एकादशीनं। ही हमार कमला याडी खूप भाग्यवान व्यक्ती करतानी एकादशी जन्म मळत। करतानी साधू संत ऊच केन चलेगे। जीवनेम आतानी सच काम किया जिसने हरि का नाम लिया लिया। जे खरो काम कीधो वो देवेर नाम नाई लिधो चालच। अतरी सेवा भाया जेता भाया सामकी याडीना आराधना करूचू। हमार कमला याडीर आत्मान चिरकाल शांती मळ, अखंड शांती मळ। आणि ग्रामवासी पिंपळखुटा तेर नायक कारभारी, सरपंच, पटल्या, पामण मंडळी, बाहेर गाम जे भजनी मंडळी, सदर मंडळी पावदर्शन भजना सुरुवात करूचू। हमेन ये जागे उपस्थित करेवाळो हमारो गुरुबंधू रामदासजी बापू मन फोन कीधो, रामदास कला कार्यक्रम तो आणू लागच। करतानी वंदेरे शब्देन मान देतानी म प्रत्येक ठिकाणी तमार जागे दितीन होणा आवगो छू म की जे आपणेन बलावच, वंदेर प्रेम रच। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। प्रेम सेती मोठो वात छ। दिया अक्षर प्रेमेर छ, पण कतराई दुरेती लियावच मनक्याना। हर जाते प्रेम करो। कुत्रा प्रेम किदे, कुत्रा जर हाकारे तो कुत्रा धाटो आ जावच। कुकडीन जर प्रेम किदे, धाटी आ जावच, वसु मनक्या छी। तमार प्रेमेर खातर आत आवगो छू, मळी वी वेळेमाई भजन सादर करूचू। धन्य आज दिनो स्वर्गा परी सुखा। वा, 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 वा। नमस्कार माझो तुम्हा सर्व लोका। सेवालाल भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। मारुती महाराज की जय। सद्गुरु गजानन महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। जगदंबे मातोश्री की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन बलावू भाया रिया। चराचरी वास करे आदिमाया शक्ती। जगद्गुरु सेवा भाया। पानेर थाळी भाटा नगारा वाजान चलगो। चलगो। आणि आपणी गोर समाजेन छंद लगागो। जत्तानी चांदा सूर्या चोत्तेवर नवंबर छ। ओन के मेले मरावे पण कीर्ती रूपी उरावे। उरावे। आगे चलती है गोली। पीछे होता है आवाज। ओसो आवाज हमारी याडी मेलन चलगी। हा, हा। पाच बेटा पाच पांडवे सरीक। दी बेटी। असो सुंदर परिवार घडातानी चलगी। हा, हा। जेदन बलाणो वोदन जाणो छ। जाणो छ। आज खादे सवारे कसो तारो मारो छेई छा भरोसो। भरोसो। ए जीवडार भरोसो छेई छा। छेनी। पण याडी आंग चलगी। काहीतरी कामेन आपणेनी जाणो छ। वा, वा। पण साधू संत ऊच केन चलगे। करनी ऐसी की जे आप रोवे जग हसे। हसे। मरने के बाद आप हसे तो जग रोई क्या है? रोई क्या है? याडी हसरी छ न आपण रोरे छा। वसो काम करन जावणा छ। वसो कार्य करन जावणा छ। वा, वा, वा। नहीं तो ठीक मरगो करन न केई चाय। केई चाय। जगेम नाम निकळी चाय, मनक्या आचो हेतो। बाई आच वेती। वा, वा। बस वतरा सोबत काई छे चा। मुट्ठी बांध के आया सजनो, हाथ पसारे जाएगा। जाएगा। दो दिन की जिंदगानी तो साथ में क्या ले जाएगा। सोबत काई आयेनी रे बापू। हा। काचेर बंगला जर रो, माडी जर री तरी से छोडन जाणू लागच। हाव। छोड गयो रे, छोड गयो, दीन आत्मा छोड गयो। छोड गयो। पछ कोई कदर येर कर कोनी। हा। हेट ऊपर लकडा रच दिए, रच दिए। हाव। छोरा कुचो लगाए, लोग फूक दिए। फूक दिए। नामेन छोरा कुचो लगावच, हा, हा। लोक से लुडी लगादच। वा, वा, वा। कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तया छाडी वाटे देवा। हा। आपुल्या इच्छी असे धन्य माता पिता तयाचिया। ओ याडी बाप धन्य छ। हा। करताणी मार भजन करच। हा। ए चमकणारी जो भिया पापेती देख पापेती। देव मोठे छेनी रे याडी बापेती। देव मोठे छेनी रे याडी बापेती। चमकणारी जो भिया पापेती देख पापेती। देव मोठे छेनी रे याडी बापेती। देव मोठे छेनी रे याडी बापेती। बोली ऐसी बोलिए कोई ना कहे झूठ। जगह ऐसी ऐसी जगह बैठे तो कोई ना कहे ऊठ। शाबास। ऊ बोल छ। हा, हा, वा। शब्द हे शस्त्र, सांभाळून वापरावे। वापरावे। ये मुंडी माईती बोली जर निकळगी। हा, हा, वा। जिभेली खावे सक्कर, जिभेली खावे टक्कर। वा रे वा। साधू संत ऊच केन चलगे। केना के। बोलून विचार करू नये। हा, हा, वा, विचार। विचार आंगाडी कर। हा, हा, बोलेर आंगा। कोनी काई? हा, वा। आपण काई बोलेर छ। काई बोलेर छ। आणि बोलतानी पस्तारी कामी छे का? छेनी, छेनी। कोनी काई? हा, वा। मुंडेती जर आचो बोले तो ठीक रच। ठीक रच। नाही तर मुंडेती जर वाईट बोल दिले तो पापच पाप। वा रे वा, वा, वा। ए चमकणारी जो भिया पापेती रे बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती। जन्म देतानी याडी दुनिया बताई, याडी दुनिया बताई। बोल, बोल। गोळे माईरो याडी, गोळ खराई याडी, गोळ खराई। ये चमकणारी जो भिया बापेती रे बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती। ये याडी कन माया छ पण ये बापे कन छाया। छाया छ। ये याडी कन आसुरो बाट पण ये बापे कन समयरो घाट। घाट छ। ये याडीन याडी को, ये बापेन को बाप। वा, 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 वा। पुण्यान गोकुलो जाहीर करलो पाप। याडी बापेती कोई मोठे छे, छेनी, छेनी। हा, वा। दी हातेती सेवा करू मिळत मोक्षधाम। वा, वा, वा। फक्त बोलेती कोनी हो। हा, वा, करू लागे। केल्याने होते आधी केलेच पाहिजे। कोनी काई? वा, वा, वा। काई साधू संत ऊच के ऊच केना के। ए शाळे माई जाऊ याडी करतीनी बाटी, याडी करतीनी बाटी। बाप लीदो खांदे प, बगेर कीदो पाटी, बगेर कीदो पाटी। ये चमकणारी जो भिया बापेती रे बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती। फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आयचे। आयचे। कोनी काई? हा। संत ऊच केन चलेगे। केना के। भोजन करना माता से, चाहे उसमें देर हो। हा। भोजन केर सोबत खाओ? याडी सोबत। ओम जेर नाकी दिनी ते चालच। वा, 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 वा। सल्ला लेना भाई की, चाहे उसमें देर हो। वा। सल्ला भाई लो, हा। ओम वेळ हेगी तरी चालच। चालच। रस्ता चलना साफ, चाहे उसमें फेर हो। वा, वा, वा। वाट आज चालो। हा, वा। फेर होगो तरी चालच। चालच। ई संतेर वाणी छ, मार मनेती कोनी। हाव ने। एक चमकणारी जो भिया बापेती रे बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती, देव मोठे छेनी याडी बापेती। याडी कन माया, बापे कन छाया छ। हा बा। याडी चलीगी। चलीगी। याडी याडी कोचो, याडी कत मळच। हा, जे याडीन बाप छे जेन कळच। कळच। फुलात फुलं जायचे। प्रेमात प्रेम आईचे। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी. आई आणि बापा विना भिकारी। शाबास। पाच बेटा आणि दी बेटी भिकारी बनगे हो। वा, वा, वा। आपण काचा वनवास रामेन कोनी आयो। हा म्हणे। आज हे पाच बेटान, हा, आणि दी बेटीन आवगो वनवास। आवगो, आवगो। काई कुरे बा? हा बा। कर्मेरी गत न्यारी। हा। हमार गती छोडन चलगी याडी। वा, वा, वा। वनवासी वेगे। हा। आधार छेई ता। छेनी, छेनी। ये घरे मोचेट याडी छ। हा बा। नानकी याडी छ। हा। मोठ याडी छ। वा, वा, वा। पण ये याडी सरायवाळ छेई ता। आई नी, आई। हे चमकन रिजो या बाबेरी रे बाबेरी, देव मोठे तेरी याडी बाबेरी, देव मोठे तेरी याडी बाबेरी। याडी बाबा, एन मत भूलो भिया, एन मत भूलो। रामदास केरो वात ध्यानी माई लेलो, वात ध्यानी माई लेलो। बाबेरी रे बाबेरी, देव मोठे तेरी याडी बाबेरी, देव मोठे तेरी याडी बाबेरी। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। वा, वा, वा। नियत आची रकाडो, घरच गुतरा काशी। काशी छ। नीती कायम चावच। हा, हा। जो बलाई चाय, लोक हरद करी चाय। वा रे वा, वा। की मनक्या आचो हेतो करतानी रोई चाय। रोई चाय। वो काम करन जाणू लागच। वा। नाही तो कत गेते कती कोनी, काही लाय, काही कोनी। सारात पकडन काही नाही सापड। वा, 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 वा। म्हणून नव्हे चाय। हा, जीवने मातानी। वा। म्हणजे जीवने मातानी आचो काम करन जायचं। हा। करतानी मार भजन कच। हा। आचो काम कर रे मनक्या, जगेम तारो नाम रचा। आहा। मिठो मिठो बोल रे मनक्या, जगेम तारो नाम रचा। आचो काम कर रे मनक्या, जगेम तारो नाम रचा। मिठो बोल रे मनक्या, जगेम तारो नाम रचा। आचो काम कर रे मनक्या, जगेम तारो नाम रच। वा, वा, वा। मिठो मिठो बोल रे मनक्या, जगेम तारो नाम रच। वा, वा, वा। कोनी काई? हा। ए दीदने रो मोर जीवन लाख माई। आज खाले सवार रो भरोसो छेई। आचे काम कर रे मनक्या, जगेम तारो नाम रच। हमारे भजनी पर परमेश्वर भाऊ चव्हाण, रेवाळ तांदळी, उंदेर समुती 20 रुपया, चेतराम मणिराम पवार, रेवाळ जोडगाव, उंदेर समुती 50 रुपया, 51 रुपया, विनोद सखाराम राठोड, रेवाळ कुंभी, इंदेर सामू सुद्धा 10 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। कने शाबारे कामे बरकत मळे। पंकज, वेदांशी पंकज राठोड, ये दादीरो पोतो, ओर छोरी साम। एक दन आयरो, एक दन जायरो, दी दन छ। वा, वा, वा। ये दी दनेम काई करेच तो कमाई करलो। वा रे वा। कुणस कमाई? पिसा आदला? हा, हा, कोनी। धन दौलतेर? कोनी। माडी हवेली? कोनी। कोनी, फक्त नामेर कमाई करो। वा, वा, वा। संत केन चलगे। हा, हा। नामे तरती, नामे उदरती। नामे भूत भविष्य पळती। नामेती भाटा तरगे हो। वा, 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 वा। रामेन वाटो मार नाम राम छ। हा। मार नामेती भाटा तरच। तरच। राम भाटा वटायो। हा बा। पाणी फेक दिनो। डुबगो मारा। भाटा डुबगो। वा, वा। आणि ऊज भाटा पर हनुमान नाम लको। हा, से भाटा तरगे। भाटा तरन जावतो। वा। तू तरन जायचो। हा, बा। आचे काम कर। वा, वा, वा। करताणी झेंडा लागो मुंबई रे माई। मुंबई रे माई। 11 वर्ष राजधानी चलाताणी चलगो। हा। भुकेन बाटी तरसेन पाणी, रोयवाळा आसू लुताणी चलगो। चलेगो। ओसो नेता चावछ। हा, हा। करताणी साधु संत ऊच केन चलगे। केना के? करणी करे सु मन की इच्छा मत करे इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। जसो आपण कर्या वसो फळ मळेवाळ। हा म्हणे। फक्त ये मुंडेती वाईट बोले छेनी। छेनी। बोली, संत केवेल छ। हा। बोली बोली ऐसी बोलिए, बोली कुणी हात ना पाव। वा। बोली बोली ऐसी बोलिए, बोली कुणी हात ना पाव। पाव। एक बोली से अमृत बरसे न एक बरसे ती घाव। घाव। एक बोली ती घाव वच। हा। ई बोली समाळन बोलो। बोलो। आचो काम कर। असे तराती घरे माईती हमारी याडी बाप चले गे हो। हा। अनाथ वेगे बाल बच्चा। करताणी वसंतराव नाईकेरे भजनेन सुरुवात करू छू। हा। आयो नेता जलमेन रे जलमेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। गवलीमा आयो नेता जलमेन रे जलमेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। याडी ओरी हुनकीना पुतीरो बाळ। याडी पगे सारू घणो कीधो ताळमाळ। याडी ओरी हुनकीना पुतीरो बाळ। याडी पगे सारू नेता कीधो ताळमाळ। ओ गवलीमा आयो नेता। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। कोई सरकार चाहिए जैसा दानशूर, हा, हा, इथं माता वान मली मत मत गमा अपना नूर। काई बेटा ओसो चावछ। हा। तिन्ही तालेम झेंडा लगा। हा, पुत्र ऐसा मा। देश मा हा, वा। नाम करन चलगो। वा। अन तू ओसो नेता चावछ। वा रे वा, वा। एकच बात कोनी। हा। अरे जागोजागी शाळा काढो। हा, हा, हा। वा, वा। जागोजागी शाळा काढो, बोलतो रे तरणा। बोल, बोल। सारी जगे जाऊ नेता काम करणा। भले भाई, भले। आयो नेता। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। तेरा अंगाडी कॉलेज काढो। हा। फुलसिंग कॉलेज ओर बापेर नामेती। हा बा। वो कॉलेजेम जे शिके, हा। कोई मास्तर वेगे, वा, वा। कोई कलेक्टर कलेक्टर वेगे, कोई इंजिनियर वेगे। कोई इंजिनियर हेगे। शाबास। ई पुण्य याडी बापेर पुण्य चावछ रे, हा, हा। जोडून दिसावछ। हा म्हणे। हे जलमेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। हा, पवन एकनाथ भाऊ पवार, नगरकरीन 20 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। सेवा कामे बरकत मळे। हा, हा। हा, महेश गजानन राठोड। हा, पोते सामू सुद्धा नगरकरीन 20 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। कधी हवारी कामे बरकत मळे द्या। हे गवलीमा आयो नेता। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भुकेन खरायो पाणी तरसेन। रंजना गजानन राठोड, ए दादीर लाडकी बोडी, एर सामती 51 रुपया आणि तांडेर उपसरपंच। हा, हमारे बापू रामदास जाधव, दोई जिलखरीन 10-10 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। केतनो सेवा भायारे कामेम बरकत मळे। करताणी प्रेम सेती मोठो याडी आणि बापेर छ। म भजनेम कूचू, याडी वाते नाही बळच रे, बाप दिवले नाही तपाच। कोनी काई? हा। मारी याडी वाते नाही बळच आणि बाप दिवे नाही तपाच। हे परमार्थ मे परमात्मा, हा। खरे देवता याडी आणि बाप छ। वा, वा, वा। दीपक याडी, दीपक बापे रे चारी धाम छ। हा। ओंदेर आशीर्वादेती काई घडच। हा। रेन माडी छ। हा। बेसेन गाडी छ। हा। खर पुण्याई बाप न याडी छ। वा, वा, वा। खर पुण्य जर हे तो याडी बाप छ। हा, हा। डॉक्टर जर वेगो तो याडी बापेर आशीर्वादेती। हा। मास्तर वेतो याडी बापेर आशीर्वादेती। कलेक्टर वेतो याडी बापेर आशीर्वादेती। हा, ओम जाधव, 20 रुपया। ओंदे सामुती धन्यवाद, धन्यवाद। एका दिन सेवा भायारे कामेम बरकत मळे। हा। अब बगर वाजार याडी दी कडी बोलूचू, मार भजनेनो पुणे रामदेव। ठीक छ, ठीक छ। याडी मारी प्रेमेरो पाझर छ, बाप मारो दयारो सागर छ, भारी वेलाती वागाई जीवेन भोगी त्रास, हुबी सुकागी याडी मारी बाल बचारे वास, आंकीम छेईचा निंद, रेला गजान बोली गीद, याडी मारी प्रेमेरो पाझर छ, बाप मारो दयारो सागर छ। काकेम लिदी बाळ माते प पोटली, घाई घाई याडी मारी खेते माई चाली, पचधाटी घाई घाई पगेम छेईचा काई, याडी मारी प्रेमेरो पाझर छ, बाप मारो दयारो सागर छ। थाटो यादो रे पोरगड छोड। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक।